जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है मोर चैनल में नए ब्लॉग के साथ। अब बोले एकदम गुस्सा गे हे। अउ ओ, एला मत डाले गा ये। अउ ना बता, एक घूमे ल गे रहिस ना, त इहाँ ना संगवारी हो काकला ते दिखा दे। एला नी लाए दादा। हाँ, भिंजो बक्सा लाए हव। नहीं, नी लाए संगवारी हो, एला ना, ए मतलब बनात हे। अउ दीवा लल्ली खाना बनात हे, ए लो। प्रसाद मांगत रहिस हे। अउ ठीक है, तो संगवारी हो, मैंने पहली वाले वीडियो में देखे हो ना कि गोलू घूमे बर गे रहिस हे, गे रहिस हे अयोध्या गे रहिस हे। कहाँ कहाँ गे रहिस गोलू? चा बता, इंटरव्यू लेत हो तो। लेन बता ना। टाइम नहीं है, टाइम नहीं है। अब मुंडा हो गए, कैसे दिखत दोनों भाई मन ह, नान नान बच गए सब बिहाव का आत लेकन थोड़ा बड़े हो जे रही। नहीं, उधर कुछ मत हो बेचारा मन ह, सब झन बन रहा है, है नहीं? बेंजो काम करत हे रे। अब का काला तेल बता, दिखा तो संगवारी हो, मोबाइल धरे। अरे मुर्रा ल देख लो, बासमती खेलते से इतना बड़े बड़े ही मुर्रा है। अउ ना का का शॉपिंग करे हे, ओला भी ना दिखाऊँ एक कुछ देर के बाद में ना वो। फिलहाल ना प्रसाद ला दिखाता अपन है ना, पूरा इतना सारा लाए प्रसाद गोलू है। आई रुक दिखात हूँ। निकलत नहीं। एला मैं पहले दिखात हूँ। तो ये देखो संगवारी हो, ये हरे मुर्रा, अब ये हरे ना, तिली वाले, और ये हरे, ये दे का हरे, ये का वाले प्रसाद लालनी? हाँ, दे, और ये हरे इलायची दाना, और ये हरे मिश्री, ये हरे वहाँ के लड्डू। देखो संगवारी हो, ये प्रसाद हरे, ये ना अयोध्या के ना मंदिर है। हिम्मत भड़क के बता, ये दे भड़क, ये दे, ये दे भड़क, ये दम के है। का कहा भाई में? सामने देख के कहा। जो भी बोला, माइक में हाँ, बोले। ते माइक में बोल। ये बोल ना, बोल ना, बोल ना। नहीं बोलो ना। देख ना, देख ना। एकदम बेकार है, देखे नहीं। अब सब झन बैठे होती बर में। ते अपन लऊ मिठाई दे, दिखा संगवारी, मिठाई, मिठाई खाना है, तेन मन आ जाबो। ये गोलू लाहे ला, ओकर फ्रेंड मन दे। हैं? खराब है, पहले आ जाओ। ए पापा, एल खा जी। कोई नहीं खा देता, मैं ही खा लेता हूँ टार। कैसे खा? खाबे, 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 कोई नहीं खा। मैं बस खा हूँ, कोई नहीं खा। मैं का ठंसा हुए हम। अरे पापा। अयोध्या प्रसाद के, मतलब, सॉरी, वहाँ खरे संगवारी प्रसाद है, ये ना, ये मड़ई के मिठाई है, संगवारी भी गोलू के। अरे, अरे, ये तुलसी माला हरे ना लल्ली, तुलसी माला लल्ली है ना, जपे बर मंगाए, जपी है राम नाम, राम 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 जी के। देखो, अउ ला डब्बा, सबला ना प्रसाद दे बर इसके पीछे। खराब हो गई का? हाँ? खराब हो गई? यहाँ खराब हो गई मिठाई हो। तो संगवारी हो, अभी होवत हे दोपहर के टाइम और हमन है ना एक बार चाउमीन मेरत हवन और सुबह ना संगवारी हो वीडियो बनात रहे हो तो दिखात रहूँ गोलू ना गिरिस घूमे बर तेन ह ऐसे ना तो का का लाई तेन ह तो प्रसाद वगैरह वो का माला वाला बस दिखाए रहूँ। अभी देखो संगवारी हो लाहे ना ये ना मतलब ओकर संगवारी घर माड़े रिहिस तेन ला लइस हे। रामलला हरे संगवारी हो एक नंबर। अयोध्या गे रिहिस ना, त ना लेके लाए हवे, हमर घर नहीं रिहिस हे, छोटे से मूर्ति हे। सब झन जय भगवान की के, हाँ, जय श्री राम की के। अउ ना कुछ कुछ लाए हे, एखर बर लल्ली बर कान के लाए हे। बोले ना बनारस, बनारस धान के घूम के आए तो साड़ी भी लाए संगवारी। तो आप मन ना मैं नीचे में हवे, ला के ना आप मन ला दिखात हूँ कैसे के ना। तो फिलहाल मैं देखो चाउमीन में रखना मन है। ने का का लिखाए हो? पूरा 10 अवतार के बारे में बताए। अवतार के बारे में बताए। तो चलो मैं भी ना साड़ी लात हूँ, कान के ला, लल्ली बर लाए ना, तेन ला। तो मैंने बने रहो ब्लॉग में, फिर दिखात हूँ संगवारी हो। और कौन कौन अयोध्या घूम के आगो अभी नया मंदिर बने के बाद से, तेला ना कमेंट करके बताओ। हमार घर के मतलब सिर्फ ना गोलू बस सही से घूम के अभी मंदिर बने के बाद से, ओखर बाद पहली माँ मन घूम के आगे, लेकिन मंदिर, नया मंदिर बने के बाद ना कोई नहीं गिरी, सिर्फ पहले फर्स्ट बार गोलू, ओखर बाद अब हमन जाबो। खाली टाइम देख के संगवारी हो। तो मैं अभी लात हूँ, फिर दिखात अपन चाउमीन। तो संगवारी हो, मैं दिखात हूँ आप मन ला। ये हरे कान के, देखो, दू ठन लाए हवे। ये दे, अब बेंजो के सामान मन माड़े हे, मैं दिखात बना देते हैं। ये हरे कान के दिखे संगवारी वाले, और मैं लाए हवे साड़ी। कैसे लगत हे बताओ संगवारी, बनारसी साड़ी हरे, एकदम मस्त है। थोड़ा से नीला, काय कलर के देखे, नीला में ही नहीं निकला थे, निकली घलो नहीं दई। मोटा लुगरा सा दिखा, लेकिन गोल साड़ी या खसोरा वाले मन जैसे। अच्छा संगवारी हो, मस्त, असने साड़ी पसंद भी आथे एक नंबर, और आजकल इसने चलत भी है। आजकल सब इसने साड़ी पहनथे रे। आप मन ला कैसे लगा तेला कमेंट में बताओ। फर्स्ट बार लाहे गा बेचारा हा, काबर कि लड़का जात मन ज्यादा लेवे नहीं ना साड़ी, और गोलू फर्स्ट पहली बार लाहे ना लल्ली, को घर जाना हो ककरो बार साड़ी वाड़ी के शॉपिंग कोई आइडिया नहीं रहा ओला, फिर भी इसने बेचारा ना लाए हवे। अपन नहा ले मस्त, और ना स्वेटर भी लाए, तो आप मन ला मैं दिखावत हूँ। ये देखो, ये हरे स्वेटर, ये दे, एक ठन अउ लाए हवे, मतलब दोनों भाई बर लाए एक ठन, ओला अपन पहनू के, और एला अपन भाई बड़े वाले बर। तो कैसे ही संगवारी तेला बताओ, इतना सारा लाए हवे। अउ एती बर भगवान जी, अउ प्रसाद में दिखाहूँ। प्रसाद तो लाहिच हे, काबर अउ नहीं लाहिच मिले, लेकिन प्रसाद तो जरूरी हवे। तो हो गए संगवारी हो, कौन कौन घूमे ल गे रहो, तेला बताओ कमेंट करके। बस अपने कन ही घूमे ल गे रहे 3-4 दिन में ऐसा भी। चलो बने रहो ब्लॉग। कहाँ रे हो? आई मैं का चीज हरे कहात रहूँ, बिलाई कर देती है। ए दे। तो चलो संगवारी हो, आज के वीडियो ना अब अतने तक रखथन, कि दोपहर के टाइम होत हेवे, बाय बाय। और हो गई, चलो, अब मगर की बिलाई देखो, टेटका मेचकल धर दे, का बता दे, सही में बिकट के। चलो, मिलबो एक नेक्स्ट वीडियो के साथ, तब तक के जय जोहार संगवारी हो, बाय बाय, राधे राधे।